अगर आप भी चाहते हैं माँ म्यूजिक के गाना सबसे पहले आप तक पहुँचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन। बोलो बोलो बाबा बैजनाथ की। मिक्स बाय माय स्टूडियो। बोली बोली बाबा सुमेश्वरनाथ की। स्वामी कौन माजा पाइला रुआ गाजाया भंगिया में। स्वामी कौन माजा पाइला रुआ गाजाया भंगिया में। बड़ी गजन बा ऐसा रहन बा, हो बड़ी गजन बा ऐसा रहन बा। ऊंचा पर्वत पर रहला से स्वामी कौन माजा पाइला रउआ गाजाया भंगिया में। स्वामी कौन माजा पाइला रउआ गाजाया भंगिया में। बड़ी गजन बा ऐसा रहन बा, हो बड़ी गजन बा ऐसा रहन बा। ऊंचा पर्वत पर रहला से स्वामी कौन माजा पाइला रउआ गाजाया भंगिया में। कौन माजा पाइला गाजाया भंगिया में। गाजाया भंगिया में। मेवा मलाई रउआ न खाई भंगी सवाई ले। मेवा मलाई रउआ न खाई भंगी सवाई ले। गाजा हो गइल खत्म मेवा न खाई ले, मेवा न खाई ले, मेवा न खाई ले। मेवा मलाई रउआ न खाई भंगी सवाई ले। मेवा मलाई रउआ न खाई भंगी सवाई ले। गाजा हो गइल खत्म मेवा न खाई ले, मेवा न खाई ले, मेवा न खाई ले। गोड़ धर तानी जी पाँव पड़ तानी जी मानी न बतिया के। स्वामी कौन माजा पाइला रउआ गाजाया भंगिया में। स्वामी
रिकॉर्डिंग स्टूडियो